समर्पयामि नवरत्नकटं सन्निधिमाजनाद्यक्षदान् समर्पयामि पदकं पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि स्नपयामि स्नानान्तरं शुद्धाचमनीयान् समर्पयामि अभिवस्त्राः सुवधनान् निर्षाविधेनो सुदगाः पूजमानाः अभिचन्द्रावृत्ताः उपवीदार्त्यक्षदान् समर्पयामि गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीषणी महासिंहाय नमः वं दिव्यसिंहाय नमः वं महाबलाय नमः वं स्तम्भजाय नमः वं गृहसिंहाय नमः वं गृहलोचनाय नमः वं रौद्राय नमः वं सर्वाद्भुताय नमः वं श्रीमते नमः वं योगानन्दाय नमः वं त्रिविक्रमाय नमः वं चक्रणे नमः वं जयने नमः वं जयवर्धनाय नमः वं पञ्चाननाय नमः वं परब्रह्मणे नमः वं घोराय नमः वं घोरविक्रमाय नमः वं ज्वलान्मुखे नमः वं महाज्वालाय नमः वं महाप्रभे नमः वं वटराक्षाय नमः वं सहस्राक्षाय नमः वं दण्डनिक्षाय नमः वं प्रतापने नमः वं चण्डकोपाय नमः वं सदाशिवाय नमः वं हिरण्यगजपद्गंसने नमः वं दैत्रे नमः वं ईशाय नमः वं सर्वेश्वराय नमः वं वैडभारम्बराय नमः वं दिव्याय नमः वं अच्युताय नमः वं गविमाधवाय नमः वं मधोक्षजाय नमः वं शर्वाय नमः वं नमार्गे नमः